يا لمدد، this whole week سلطار مشکل آسان جی تسبیح جگیرہ زیری جماعت will be reciting. We are very lucky, fortunate. We have to appreciate گیرہ زیری جی تسبیح at the home. I will say Bismillah with Avanti. Chitu javi na koi avarna dise sami amane che tamaro ada raji tu javi na ame ekala sami samita me ta jo rakha wa laji تسبیح کرو مشکل آسان ستارے جی گریا زاری جی یا علی یا نور مولانا شاہ کریم الحسینی حاضر امام تو جماع جی کل مشکلوں آسان کرے یا علی یا حاضر امام تو جماع جی بیماری بلا آفت تکلیف و دور کرے یا علی یا حاضر امام تو تسبیح کڈن والے جی کل مشکل و آسان کرے نیک امید پوری کرے تسبیح کڑو ستارے جی گریا زارے جی 33 ٹائمز یا علی تو رحم کر بسم اللہ الرحمن الرحیم یا علی تو رحم کر یا مولا تو فضل کر یا علی تو رحم کر یا مولا تو فضل کر یا علی تو رحم کر یا مولا تو فضل کر یا علی تو رحم کر یا مولا تو فضل کر یا علی تو رحم کر یا مولا تو فضل کر یا علی تو رحم کر یا مولا تو فضل کر یا علی تو رحم کر یا مولا تو فضل کر یا علی تو رحم کر یا مولا تو فضل کر یا علی تو رحم کر یا مولا تو فضل کر یا علی تو رحم کر یا مولا تو فضل کر یا علی تو رحم کر یا مولا تو فضل کر یا علی تو رحم کر یا مولا تو فضل کر یا علی تو رحم کر یا مولا تو فضل کر یا علی تو رحم کر یا مولا تو فضل کر یا علی تو رحم کر یا مولا تو فضل کر یا علی تو رحم کر یا مولا تو فضل کر یا علی تو رحم کر یا مولا تو فضل کر یا علی تو رحم کر یا مولا تو فضل کر یا علی تو رحم کر یا مولا تو فضل کر
या अली तू रहम कर, या मौला तू फजल कर, या अली तू रहम कर, या मौला तू फजल कर, या अली तू रहम कर, या मौला तू फजल कर, या अली तू रहम कर, या मौला तू फजल कर, या अली तू रहम कर, या मौला तू फजल कर, या अली तू रहम कर, या मौला तू फजल कर, या अली तू रहम कर, या मौला तू फजल कर, या अली तू रहम कर, या मौला तू फजल कर, या अली तू रहम कर, या मौला तू फजल कर, या अली तू रहम कर, या मौला तू फजल कर, या अली तू रहम कर, या मौला तू फजल कर, या अली तू रहम कर, या मौला तू फजल कर, या अली तू रहम कर, या मौला तू फजल कर, या अली तू रहम कर, या मौला तू फजल कर, या अली तू रहम कर, या मौला तू फजल कर, या अली तू रहम कर, या मौला तू फजल कर। अली वला सताड़ जी तस्बीह जी वेनती शाह तुझे हजूर में कबूल कर। नूर मौलाना शाह करीम अल हुसैनी हाजिर इमाम। अल्लाहुम्मा या मौलाना अंत सलाम वमीन का सलाम वलैक यरजौ सलाम हयना रब्बना बिस्सलाम वअदखिलना दार सलाम तबारकता रब्बना वतालैता या ज़लज़लाल वल इकराम। अल्लाहुम्मा या मौलाना मिंक मददी वलैक मौतमदी या कनाबदू व या कनस्तईन या अली बलुत्फ़ कद्री कनी ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह अलीउन अमीरुल मोमिनीन अलीउल्लाह मौलाना शाह करीम अल हुसैनी अल इमामुल हाज़िरुल मौजूद या अली या नूर मौलाना शाह करीम अल हुसैनी हाज़िर इमाम तू खच माजे कुल मुश्किल व आसान करे। या अली या हाज़िर इमाम तू खच माजो ईमान आखिरी दम तक सलामत रखे। या अली या हाज़िर इमाम तू खच जमात के तुझा फरमान बरदारी मोमन बनाए। या अली या हाज़िर इमाम तू खच जमात के दसान सुकरीत इबादत पूरा रखे। या अली या हाज़िर इमाम तू खच जमात के हकीकती समझ दे। या अली या हाज़िर इमाम तू खच जमात मत रहम करी खच जमात जा कुल गुनाह माफ़ करे। या अली या हाज़िर इमाम तू खच जमात में सम सलाह इख़लास अने मोहब्बत जो वधारो करे। या अली या हाज़िर इमाम तू खच जमात के रोज़ी रोज़गार कमानी में बरकत दे। या अली या हाज़िर इमाम तू तस्बीह कढ़ण वारे जी कुल मुश्किल व आसान करे नेक उम्मीद पूरी करे। या अली या हाज़िर इमाम तू दुनिया में ते अशांति दूर करी सुख शांति अने आबादी फैलाए। या अली या हाज़िर इमाम तू रूहानी जा कुल गुनाह माफ़ करे। या अली या हाज़िर इमाम तो रूहानी के असल में मुबारक में वासल करे। या अली या हाज़िर इमाम तू खच जमात जे आफत बीमारी थी कोई जो मोहताज हो तो तमाम गुनाह माफ़ करे मुश्किल आसान करे। या अली या नूर मौलाना शाह करीम अल हुसैनी हाज़िर इमाम तू खच जमात के तो जाहिरी व बातुनी व
اور نورانی دیدار نصیب کرے. یا علی یا نور مولانا شاہ کریم الحسینی حاضر امام تکت جماعت جی ستاڑے جگیری آزاری جی ارج بیننتی شاہ تو جے حجر میں قبول کر. نور مولانا شاہ کریم الحسینی حاضر امام اشد ان لا الہ الا اللہ و اشد ان محمد رسول اللہ و اشد ان امیر المومنین علی اللہ. کل جماعت کا ہے جندہ.